कला से ही हमन के जिंदगी चलत हे। आज जो भी हूँ मैं पब्लिक के वजह से हूँ। जी। और मोर लाइफ में मतलब कि और तो मोर कोई कारोबार नहीं है, ना कुछ काम नहीं जानो, बस पब्लिक मन ला हंसाए बर वीडियो बनात रहता हूँ, तो मैं एक कलाकार हरों। जी। मैं इतना कहना चाहूँ कि देखा, ये चैनल अभी मोरे चैनल हरे, हमन बता देना चाहूँ, ये मोर दोस्त हरे, मतलब एकदम कहा जाए तो फ्रेंड हन, एके साथ फील्ड में आयन, तो ये भी चैनल ह मोरे हरे। तो बिल्कुल जैसे मोर चैनल में सबके सब हवा ना एक परिवार के जैसे, वैसने इहू म आके रहा मुठा बांध के, एमा नवा नवा खबर अउ चटपटा एकदम तीखा तीखा खबर पाए बर ये चैनल ला सब्सक्राइब कर लेवा, काबर कि यहू चैनल ऐसे जेमा हर दिन नया मिर्ची लगत रथे। नमस्कार, जय जोहार, मैं हरों श्याम पटेल अउ आप मन देखत हव सावधान छत्तीसगढ़। और संगवारी हो, मैं आप मन ला बता दूं कि अभी जो शख्स हमर साथ में बैठे हैं वो कोई परिचय के मोहताज नहीं है। एटी अलकरहा टूरा के नाम से जाना जाथे झरनेश भाई, जेखर वीडियो आप मन अलकरहा टूरा में आप मन देखते रहिथव, जेन मन कॉमेडी वीडियो बनाथे। हमन ज़्यादा कुछ नहीं बोलन, सीधा सीधा ओमन से बात करथन, चर्चा करथन और कुछ मुद्दा है जेकर से हमन बातचीत करबो। तो झरनेश भाई, आप मन के स्वागत है सावधान छत्तीसगढ़ में। जय जोहार जम्मो संगवारी मन ला, राम राम। अच्छा, तो झरनेश भाई, जैसे आप मन ये जो अभी कॉमेडी वीडियो बनावत ह, है ना, कै साल हो गए ये लाइन में काम करते हुए आप मन ला? अब कॉमेडी के लाइन में काम करत करत तो मतलब 5-6 साल हो गिस करे। जी। हाँ, और अभी समझा पहली बीच बीच में रिसो दूसरे दूसरे चैनल में करत रहेन। जी। और अभी कंटिन्यू अपने चैनल में करत हन। अच्छा, तो अभी आप मन ला जैसे जो रिस्पॉन्स मिलत है, अच्छा रिस्पॉन्स मिलत है, 5 साल हो गए आप मन काम करत हो, तो वो 5 साल पहले से शुरुआती दौर से ही वो जो रिस्पॉन्स मिलत रहिस ते मिलत है या फिर अभी अभी? वो तो अभी लगभग एक ही साल होइस हे अच्छा रिस्पॉन्स मिलत, पहली तो स्ट्रगल ही रिहिस हे बाकी 4 साल है। ऐसे? हाँ। तो संगवारी हो, जैसे कई झन हताश हो जाते हैं, उदास हो जाते हैं, एक वीडियो बनाइन, दो वीडियो बनाइन, ओमन ला लाइक व्यूअर नहीं मिले तो और सब्सक्राइब नहीं मिले तो हताश होके ओमन बैठ जाते हैं। भाई 4-4, 5-5 साल से मेहनत करे हैं तब जाके ये जगह में पहुँचे हैं, एक नाम बना है अपन छत्तीसगढ़ में, है ना। तो जैसे आप मन झरनेश भाई ये बताओ, आप मन यहीं तक सीमित हो या फिर फिल्म विल्म लाइन में भी ट्राई करे हो? फिल्म लाइन में तो सबसे पहली जाए के कोशिश करे रहेन और कोशिश बदल चुके रिहिस हवे पूरा, मतलब रिजल्ट आ चुके रिहिस ओकर। जी। तो वही दौरान कोरोना काल आ गिस और कोरोना काल के नाम से वो मूवी भी रुक गिस, वो मूवी में नहीं जा पाए। और अभी तो फिलहाल में अभी मूवी के एक दो ठो ऑफर आए रिहिस हवे। जी। बाकी पूरा फाइनल बात नहीं होए, बाकी आत हे अभी ऑफर। अब किस्मत रही तो बिल्कुल पहुँचबो और ओकर लायक होबो मूवी के त। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हमू मन चाहथन कि आप मन जैसे यूट्यूब में कॉमेडी बनावत हो, ओला आगे चल के भी बनाओ। लेकिन ऐसे है भाई कि आप मन हमेशा दरुहा के कैरेक्टर करत हो, दरुहा के सिवा वो आप मन ला कुछ दूसर कैरेक्टर नहीं सूझे का? दरुहा के कैरेक्टर एक, कहा जाए तो मोर कैरेक्टर सबसे बेस्ट कैरेक्टर हरे, और जेला मैं खुदे पसंद करथों, मोर साथ साथ पब्लिक मन भी पसंद करथे, जेकर थ्रू मैं वायरल हो रहे हूँ। जी। और वही वीडियो ला आदमी मन ज़्यादा पसंद करथे, जेमा मोर दरुहा के कैरेक्टर रथे। ऐसे का? हाँ। तो दरुहा ही काबर? मतलब कुछ और चेंज करके देखथव? ज़्यादातर देखिया मैं दरुहा के कैरेक्टर करथों, तो मोर दरुहा के कैरेक्टर में या तो कुछ ओमा सर्कल बने रहिथे कहानी की स्टोरी, जी। जेमा कि अभी छत्तीसगढ़ में मतलब 80% दरुहा है हर घर में। जी। तो वही चीज़ ला मैं बताना चाहता हूँ कि कहानी का है एक दरुहा के घर में। जी, जी। हाँ, ओमा हंसी भी है, ओमा रोना भी है, ओमा जिंदगी भी है। हाँ, ये बात तो है। आप मन जेन चीज ला कॉमेडी करके बताथव, वो चीज ककरो घर में रियलिटी रहिथे, और वो भी एकदम सिरतोन वाला। ये हर ककरो घर के तो बात नहीं, फिर भी हर 10 घर में 8-9 घर तो यही ऐसे ही चलत रहिथे, जैसे आप मन बतावत हो। मिनिमम जो लो कैटेगरी के है ऐसे घर परिवार में, है ना। तो जैसे झरनेश भाई, आप मन जैसे मैं आप मन के चैनल में भी देखे हों, है ना, देखत रहिथों, कमेंट करत रहिथों, आप मन नया नया भी लोगन मन ला लेके आवत रहिथो। तो आप मन मोला ये बताओ कि आप मन वो मन ला इसने लावत रहिथो, ले जावत रहिथो कि कुछ बैलेंस वैलेंस भी देथो? अब जेकर जैसे डिमांड रथे वैसने करथन। बाकी तो अभी मोर वाइफे के साथ में कंटिन्यू काम करथों। जी। और बाकी जो भी आथे तो ओकर जैसे डिमांड रथे वैसे पूरा किया जाथे। जी, जी। अच्छा, दरअसल ये जो प्रश्न रहिस मोर एकर बर रहिस हे, काबर कि अभी बड़े बड़े फिल्म बनत हे। हाँ, हाँ। तो मैं सीधा तुमन ला फिल्म लाइन में लेके चलत हूँ। तो वो फिल्म वाला मन का करथे कि कुछ जैसे आम जो नया कलाकार रहिथे, तेमन ला मौका जरूर देथे, बाई चांस अगर कोई में दे दिन तो, लेकिन बैलेंस नहीं देवे। तो ये नाम से दिक्कत रहिथे मोर बर, कनी कई झो के फोन वोन आते रहिथे। अभी मैं एक ठो मुद्दा उठाए रहे हूँ, तो मुद्दा ला का है, मोरे अपन मन धोखाधड़ी देके ओला कटवा दिन, वो मुद्दा ला छिपवा दिन। तो ये सब चीज़ है कि जे चीज़ ला मैं चाहूँ नहीं कि अपन मन मोर धोखा दें, और जो मुद्दा मैं ह उठावत रहिथों, वो ह कम से कम चलत रहे। तब तो अगला आदमी सीख लिही और मतलब बाकायदा जो नया कलाकार हैं, ते मन ला आगे बढ़े के मौका दिही, ओमन ला जो ओमन के कीमत है, है ना, मेहनताना है, वो मिले। हाँ। आप मन एकर लिए कुछ कहना चाहिए? बिल्कुल, काबर कि कला से ही हमन के जिंदगी चलत हे। आज जो भी हूँ मैं पब्लिक के वजह से हूँ। जी। और मोर लाइफ में मतलब कि और तो मोर कोई कारोबार नहीं है, ना कुछ काम नहीं जानो, बस पब्लिक मन ला हंसाए बर वीडियो बनात रहत हूँ, तो मैं एक कलाकार हरों। जी। और अगर मैं पैसा दे के काम करत हूँ, अपन कलाकारी दिखात हूँ, तब मोर कलाकार होना बेकार हरे। जी, जी, जी। अगर मैं कलाकारी करत हूँ, तो भाई मोला ओकर कलाकारी के कीमत मिलना चाहिए, ना कि मैं कीमत दे के काम करूँ, अपन कलाकारी दिखाऊँ। जी। तो ये गलत हरे। अच्छा झरनेश भाई, कई लोगन आप मन से जुड़ के काम करना चाहते हैं, तो और ओमन के लिए आप मन? बिल्कुल, जे मन मोर करा काम करना चाहते हो, ओमन बिल्कुल मोर से कांटेक्ट करें। जी। और मैं सबे कोई ला मौका देना चाहत हूँ। जी। और भाई, जेकर जैसे हुनर रही, वो तो आगे बढ़बेच करही यार। और बाकी जे नया कलाकार रथे, काम करना चाहते हो, मतलब बिल्कुल मैं एक मौका देता हूँ और मोर से संपर्क करथे तो बिल्कुल जे मन ला अगर मोर से काम करे के मन होही या फिर अपन कला हुनर दिखाए के, चाहे एल्बम हो या फिर कॉमेडी वीडियो या फिर शॉर्ट फिल्म, जेमा कैरेक्टर आर्टिस्ट बनना चाहत होही, तो बिल्कुल मोला ओमन कांटेक्ट कर सकत हवय। नीचे म व्हाट्सएप ग्रुप के, भाई के चैनल के नीचे म व्हाट्सएप ग्रुप के लिंक दे देबो, जेमा से जाके आप मन जुड़ सकथव। तो बिल्कुल आप मन डिस्क्रिप्शन बॉक्स में जाके देख लिहा, वहाँ से आप मन ला भाई के व्हाट्सएप ग्रुप के नंबर, ग्रुप मिल जाही, वहाँ से आप मन ऐड हो सकथा। और जैसे अभी आप मन और नवा का लेके आवत हा? नवा में मोर एक ठो आत हवय, पंडित के थ्रू एक ठो कॉमेडी वीडियो है। जी। एक पंडित रथे महाराज, जी। ओकर। और अभी जेमा तगड़ा काम होने वाला है, अच्छा से, जे पब्लिक मन ल भी मजा आना चाहिए मोर ख्याल से, बहुत ज़्यादा। पीके। जी। हाँ। पीके वो आमिर खान वाला? हाँ, वो छत्तीसगढ़िया पैटर्न के पीके रही, जी। बस वो पीके रही, लेकिन वो कुछ अलग होने वाला है ओमा। अच्छा, पीके छत्तीसगढ़ी में भी बने रहिस हे कुछ, छत्तीसगढ़िया पीके करके। हाँ, हाँ। नहीं, ओकर से हट के है बिल्कुल ये। जी। ये जो मैं बनाना चाहता हूँ, अभी बनने वाला है, जी। ओकर कल से शूटिंग स्टार्ट है ओकर, वो कुछ अलग हवय। जी। जैसे कि ओमा देखे ला आप मन ला मजा आही, वो पिक्चर से पूरा हट के, स्टोरी भी हटके, हर चीज हटके। और पहली ले बता रहा था, आप मन ला मजा नहीं आया तो देखिया तब मजा आही। अच्छा, आप मन अगोरा में रहिहा, कब तक आ जाही? ये हफ्ता के अंदर में आ जाही। एक ही हफ्ता के अंदर में? हाँ। तो संगवारी हो, हमन वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं बढ़ाते हुए, ज़्यादा पूछताछ नहीं करते हुए, हम बस अतके ही बातचीत करबो और फिर कभी मुलाकात होही तो फिर कभी बातचीत करबो, फिर भाई से पूछताछ करबो, फिर आप मन से साझा करबो गोठ बात ला। तो आज के लिए अतकेच ही, और जतका झरनेश भाई बताया है वो सब चीज़ ला आप मन ध्यान में रखिया और आप मन कांटेक्ट कर सकत हा। तो बस आज के लिए अतका, और जाते जाते एक ही चीज़ बोलहा कि चाहे छत्तीसगढ़ में छोटे छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद के तारीफ तो खुदे ला करे ला पड़थे। सावधान छत्तीसगढ़।